अखिलांड ब्रह्मांड सुंदरी सुस्वामिनी नमः दैवकला तेजस्वितं जवान श्रीमान त्रिमधामजरगणपति दुस्से गणदन गणक्षमा गोत्रं చెప్పండి हर्ष गोत्रस्य नागसुब्रह्मण्य नामधेस्य वरलक्ष्मीनाम्याः सर्वेषां ब्रह्माणां विक्रम महर्षिगोत्रस्य रमेश कुमार नामधेस्य उषाराणि नाम्याः वेंकटतरुण साई कुमार नामधेस्य सर्वेषां सकुटुम्बा सत्संतानवृद्धं गमस्य मात्र हनुमत विचार संपूर्णतकाभासजितं तदा दक्षिणस्थाने उद्धारप्रवर्तनं प्रतिदरद्वाः प्राप्तं देवधर्मकार्ये शुभप्रदादित्यं भक्तिज्ञान वैराग्यगदासिद्धर्थं उत्तरोत्तरमङ्गलावाप्यर्थं दृश्येम् आधो निर्विघ्नप्रदमावाप्यर्थं श्रीमहागणाधिपति संस्मरणं करिष्ये।